भला मती रा मनेती आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। ए, मत भलाई रा मनेती आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। भेन केरीच याडियो, भेन भाईन केरीच। मत भलाई रा मनेती आऊचू। 5 रपिया राखी हाते पलाऊचू। आज सण तेवारेन बाईन फोन किदे काई करन केवाळो बाबल छेनी। छेनी, छेनी। आज बाईन बलाय काई करन केवाळो बाबल छेनी। हावा। कसोई भाई रे दो, पण जेतोणी याडी बाप छ काई मत खराय दो। जेतोणी याडी बाप छ जेतोणी भेनेर भूक भंज छ। हा। मत भलाई रा घरे आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। ए, यादो, यादो ई रा बोले आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। ए, लाडली भेन आये घरेन। आवो। आऊचू ई रा म बाबले कारण। बोल, बोल, बोल। ए, ए, मेलो कोनी भेनोई मनेती आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। आजो, आजो ई रा बोले न आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। हो। ए हीरा। हा। आज बाबल म आपणे बाबले सारू घरना आऊचू। हा। फोन मत कर ई रा मनेती आऊचू। हा। 5 रपियारी राखी तार हाते पलाऊचू। वा। कारण लाडली भेने आवच। हा। लाडली बेटी बापूर कार्यान आवच। हा सा। लाडली भेन आये घरेन। अरे वा। आऊचू ई रा ओ बाबले कारण। बोल, बोल, बोल। ए, मळी कोनी गाडी पगेती आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। आजो, आजो ई रा बोले न आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। हो, गाडीर न वाट देखेवाळ। हा। भेनोईर पुटो भरन मार खावाळ। वा, वा, वा। लाडली याडी बापूर कार्यान आऊचू करन संदेश दच। हा। प्रदीप। हा रे। हू लाडली भेन। हा। लाडली भेन आये घरेन। वकील ई रा देखली दो लाडलीना। बोल, बोल, बोल। मत देखताणी वर परे न जाऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। आजो, आजो ई रा बोले न आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। हो, जना जना हमनेन तांडेम जावाचा जन माहिती मळच। हा। जेन वकील ई रा कच धापन दारू पीन पडो होणो। वा, वा, वा। न मुंडेती बोलतो जन मारवाडी ई रा भेन कच रे भडा। हा, वा। पण जन भेन घरना आहे। हा। जन भाई देखलेन जनावर जावच, ये गलीन वो गलीन निकळ जावच याडी। वा, वा, वा। भेनेन देखन भाई वरेन परेन निकळ जावच। हा, वा। लाडली भेन हुबी आंगणेमा। अरे वा। हुसी भोजाई देखली दी नणदेना। बोल भाई बोल। देखताणी मुंडो सुधारलू तू। 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। आजो, आजो ई रा बोले न आऊचो, 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। हो, भाई वरेन परेन तांडेम गलीम निकळ जावच। हा वा। पण जे हमार 17-18 वरस घरेम काम कष्टा करी कराई भेन। वा, वा, वा। हमार लाडली भेन आंगणेमान हुबच रे धर्मी हेन। हा। धर्मात्री हेणो जो आंगणेमान हुबरच। वा, वा। अन जर भोजाई देखली ती, ताट्या काटो जो मुंडो करलच। हा। नणद घरे मुंडाक देखाई तो ताट्या काटो जो मुंडो करच। वा, वा, वा। करन हमार लाडली भेन काई केरी संदेश। काई? मानल भाभी मारी वातेना। अरे वा। चुमा मारे हिरेणा कारण। बोल, बोल, बोल। रात भरो रे ना परभाती जाऊचो। 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। आजो, आजो ई रा बोले न आऊचो। 5 रपियारी राखी हाते पलाऊचो। हो, हो, हो। भेन आंगणेमान हुबर जावच। हा। भोजाई ती तिटो टाट्या काटो जो मुंडो करलच। वा, वा, वा। जन लाडली भेन कचे, भाभी। हो। म रात भरो रुचू। हा वा। परभाती जाऊचू, मन दुधेर च्या मत द। हा। मार भोजाई दुधेर पराई करन कुचू। वा, वा, वा। ए भाभी, गादी पलंग सोफा सेट बेसेन मत द। हा वा। फाटो चवाळा द, शिळी बाटी खाऊचू, पुरण पोळी खादी करन कुचू। वा, वा। दुधेर च्या पिदी करन कुचू करन केवाळ फक्त हमार भेन छ। वा। वो हमार पुटे पग देनावाळ हमार लाडली भेन छ। हा। कारण म ई खातरीती भजन का केरो छू? का? मार भेनेन 300 रुपयार साडी धराय। हा। मार भेनेन म 300 रुपयार साडी धराय। वा। अन जन मार भेनेर एक मिनान तांडेम गियो। हा रे। जन आख्या तांडेम हेडिंगेन बातनी देमेली मार भेन। हा। मार भाई भोजाई धरायच। वा, वा। मार भाई भोजाई धरायच। आणि 1000ेर साडी मार साळीन धरायो। वा। 1000ेर साडी मार साळीन धरायो। जन तांडेम गियो जन मार साळी मन केरी, काई धराय रे भेन, चित्रो। 1000 साडीन चित्रो क साळी। हा। 300 रुपयार साडीन, 300 रुपयार साडीन भेन सारी तांडेम जाहिरात दच। वा, वा। ऊ छ रे भडा भाई भेनेर नातो। हा। कारण ये तिन्ही भाईन म संदेश पगू पडन केरो छू। वा। तिन्ही भोजाईन केरो छू। लाडली भेनेती तन मत चोरजो, तन मत चोरजो। दी भाई र, दी भाई र। हा। अन दोई देवडी नाळी, हो। वा। नाळी। तमार साम छिजार नाळी हेरेच कोनी मन मालम छेनी। हा रे। पण 2 ते 3 वर्षेर माई हमार साम शेष नाळी हेरेच। हा रे। 3 वर्षे वाया करन, नाळी। कारण गृहमंत्री वसे आवगेच घरे। हा रे। अगदी टेन्शन लगाडे सिरी, टेन्शन उन्यार अतरा भारीच। हा। 2, 2.5, 3 वर्षे नाळी हेरेच। हा। कारण दी भाई र। हा। अन दी भाई माईती जो कोणी एके बारक्याम डोकरीन डोकरा र। हा रे। बारक्याम डोकरीन डोकरा र। र, र। अब डोकरान सर्दी, खोकला, ताप आयला, हा। दवाखानेम लेगे जन मोटेन बारक्या भाई केरो, भिया। ओ। बापुरो घणो दुखरोच। हा। बापुरो दुखरोच, दवाखानेम ले जायच। हा। मन रू लगाडेरच, मार लार छेनी टाइम। हा। तू ले जो। जन बारक्या दवाखानेम गण कोनी आय करन मोटे गंगाखेडे सिरके दवाखानेम लेगो। आणि बारकी बोडी। हा। आणि बारक्या बेटा सोबत गे। वा। अब डोकरान मोटे दवाखानेम लेगे जन के लाग्यो रक्त लगी। हा। येर तपासेन लेवण लागच। हा, लेवण लागच। अब रक्त म्हणजे डॉक्टर काढ लिदो बारकीशी सुईम। हा ना। पण लगी, लगी। हा, लगी पकड। लगीन छोरा पकडन लेगो न बारकीशी बाटलीम, काई मोठी बाटलीम लगी रच काई? हा, हा। बारकीशी बाटलीम लेगो। हा। डोकरार बाटतूर में ले जान लगी लिया। लिया। लगी लाताणी ओर टोपन बरोबर लगाडो कोनी, पलंगेप मेल दिनो। मेल दिनो, मेल। आणि पलंगेप बाटली मेलताणी छोरा बाहेर डगर गो। चले गो। पण ओर कन कुण येती? बोडी। हा। अब बोडी काईतरी शेप दिये म, वन खायेम दिये म, हाऊ लगी लेई लाई, बाटली जेट पडगी। हा। पलंगे परती बाटली पडगी। देवळी परती हेट बाटली पडगी। हा। हा, क्या वो डोकरार लगी ले मेले जकोण रडगी, काई सोनं होतं याऊ। हा। पण वरपर वरपर दिटी बोडी। बोडी वरपर वरपर दिटी, कोई देखाय, पण थर थर धुजरी, मन महाराज के लागो। हा। काई रडो तो? लगी। हा, बोडीन जामेल ते 3-4 महिने आये ते। हा। बोडी वरपर दिटी, बाटली लिदी, वसोत जान बाथरूमेम वर लगी लियाई। अन टोपन लगाडताई वत जत मेल मेले वत मेल दिनी। हा। डॉक्टर आयो। हा। घेतली का लगी? हा ना। म्हातारेची लगी घेतली का? घेतली का? छोरा के लागो, लेल देचा। हा। लागो बाटली। लगे डोकरार बाटली पकडी पकडाई, लगी बाटलीच करन छोरान मालम, ई ले जातानी देनाको डॉक्टर हाते। हा। लगी केर येती? बाहेर। 2-2.5 महिना जामेले ते बाई। हा। लगी लेगे वसे के लाग, तमार 8 दाडेम रिपोर्ट आवच। हा रे। डोकरारो। बोडीन अन बेटान ध्यानच र। 4 तारखेन आपणे बापेर रिपोर्ट आलोच। 4 तारखेन आपणे बापार रिपोर्ट आलोच। वा। जे दाड 4 तारीख येती वंदाडच बोडी तक लगाडली, आपणे मामार करा रिपोर्ट आलोच। 4 वाजता आया केरोच के लागो डॉक्टर। राईट 4 वाजता रिपोर्ट आयो। रिपोर्ट आयो वसो डॉक्टर बलायो। हा। एरो मेन मनक्या कुण छ के लागो? एवढ्या। छोरा के लागो, म एक छु। हा। अन मार घर मोटो भाई छ। वा। तो के लागो, केनी को मत, वात अवघड छ। हा रे। बोला, काई छ? तमार डोकरान 2-3 महिना हेन चले गेच के लागो। एर ऑपरेशन कोण लागच? हा। 50-60 हजार रुपया लागच। लागच गेला। लगे लगे किदे तो ठीक छ। हा रे। अन जर वाढगो तो पुन्हा पडेनी के लागो। अब बोडीन मालमच छेनी। हा। छोरा आवडाच मुंडो करलेन, काळो झर मुंडो करलेन, चला कत काई किदोळो, हमार डोकरा कराई सामान्य छेनी असं। अन बोडी रूमेम गयो जन बोडी केरी आंगेत। हा? आपणे बापाराव रिपोर्ट आले तो काई करा शिकाळो, डॉक्टर कियो कोनी? हा? काई को कलाव? के सिरको छेनी। का वात है वा? ई मरगो तो ठीक छ के लागो, ई घणो काम येगळो हे मेलो। वा, वा। तू तरी तोन केदू छू पण तू केनी कमत के ला। हा, हा, कमत केला। थर थर धुजरी के ला, फुटगो कर्म, म छे काई कर मेली जो कोण छे काई को। हा। येन मालम बोडीन। हा। पण बेटान मालम छे। छे, छे। जन के लागो, आपणे डोकरान 2.5-3 महिना हेगेच। हा। लटकीसीन ठालो किदो तो ठीक छ, न तो अवघड छ के लागो। हा। जन बोडी पगू पडू छू के लागो। तमार पगू पडू छू, मन काई मारो मत, म खरो काई जकोण कू छू, खरो काई जकोण। जन याडियो कराई खरो कामेन आळोच, खरो कामेन। साम का याडी बहादुरी की बोडी रे समाज कलिया। ए पवारेरी छोरी बहादुरी की बोडी रे समाज। हो, तम बेटी जकोण याडी छेनी? छ नी। नी या? हा। तमार तांडेम याडी हो नी तम? हा, वच। तमार घरेम नाही, तमार घरेम नाही। हा। तांडेम हो। वच। गामेम नाही, तालुकाम मत हो। हा रे। जिल्हाम मत हो। हा। पण म जर भजन केरो छू, ई भजन ध्यानेम छे। हा। हरिनामाचे कीर्तन साधन पायी सोपे, जळतीन पाप जन्मांतरी छे। हा। कुण कुण आये ते रातेन? सगुणाबाई हेती, उ एकसर हेतो न तेलगामेर माने। काई केरते? अक्क, काई केरते का याडी, आपण काई ध्यानेम। कोक। हा। भजन कोक करे सारूच काई? हा। केर छोरी छू। हा। पवारेरी छोरी बहादुरी हेगी बोडी रे समाजे। ओ पवारेरी छोरी बहादुरी हेगी बोडी रे दुनिया माले। ए सेवालाल केरो भजू भाई ना। वा, वा। बलाला जातानी तांडेरी छोरी ना। बोल, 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 बोल। भाऊ तुकारी छोरी बहादुरी हेगी बोडी रे। पवारेर छोरी बहादुरी हेगी बोडी रे। हो, जगतगुरु सेवा भाया बधु भाईन के। हा। आपणे डेराम किचड छ। हा। तांडेरी छोरी उमरीती जान बलाला। बलाला। ये मुरुम नाकन लेर, मुरुम नाकन। लेर। बधु भाई जारो बलाये ना। जाताणी के दिनो वो तांडेरी छोरी ना। बोल भाई बोल। फाटे फाटे लोवाडी री सामका याडी। पवारे छोरी बहादुरी हेगी। हो, आछे घरेरो बाप र, राजा र। हा। अन छोरी वर एक र याडियो। वा। एक छोरी रे पण पण बांध मेली, छोरी ध्यानेम रे दीजो। हा। छोरी पण बांध मेली, काई पण बांध मेली? काई? बाप मांगे ओतरा हुंडा द। हा। पण पाच चेपल्या खावाळो धणी the. The, the. मांगे ओतरा द बा। हा। पण पाच चेपल्या खावाळो तो ऊ धणी करा मन। वा, वा। आप छिजारेन बाप बलाव। हा। देशे देशेर लोकुन बलाव। हा, बलाव। छिजार आव। हा। खाल दे। हा। क्या अल्ला दी बेसन छोरीरो बाप के द। वा, वा। तमने काई मांगेर जो कोण? मांगलो। मांगो। हा। पण मारी एक पण छ बा। हा। मार छोरीरी एक पण छ। पण छ कला। काई पण छ प्रदीप? काई? काई मांगेर मांगो। हा। पण रोज पाच चेपल्या आरती करो जो पाच चेपल्या छोरी मारे वाळ छ। वाळ छ। हा। छिजार क गोर छ तो काळ मळ जाय, ना काळी छ तो नकटी मळ जाय। पण यार पाच चेपल्या कोण खाय? केमेले चाकण यूज निकळ जा। हा। काई छिजार देख देख कन ये छोरीन डगर गे। चले गे। कोई लिदे कोनी प्रदीप। हा, हा। पण एक दन करमेरो करमळ्या रांधी खीरबाई हेगो दळिया। हा। वसन वसो छोरा आयो। हा। छोरा खालदो पिलदो न ससरो के लागो। हा। छोरीर बाप के लागो, हमार छोरीर पाच चप्पल खावाटच, काई मांगेर छ मांग। हा ने। वो के लागो, मामा, पाच चपल्या खाऊ छु। खाऊ छु कला। पण वचाणे। हा, अंधारे, अंधारे। अंधारे माई घरे। हा। हा, पछ घरे मज मारे आज के लागो। हा, बार मारे। छो मार देत के लागो। पाच काई करे छो? हा रे। छो मार देत के लागो। मार देत के लागो। छोरी वरसम सुदो सुदो निस्तू नंजर फेर फेरन दे के लाग। हा। काई काई हे नी पण जोड। जमगी। हावा। साखरपुडा हेन जो आपण तिथेर वाया कर जो वाया करनाके। हा। पण अंगाडी गाडी घोडी येती कोनी। कोनी। अंगाडी काही न, अंगाडी घोडे पर आणो जाणो रेतो तो। हा। काटेवाडी घोडो रवो छोरा कन। हावा। वो पर आयो। आयो। वाया असो करलिदे, नवलेरी सोबत ले जाऊ लागच वराडे सोबत। हा। ई छोरा याडी बापेन के लागो बा। ओ। निकळो होटो आप। हा। से जाओ। से जाओ। जन छोरीर याडी बाप केरे। काय? जमाई। ओ। हानू छेनी। हा। ई लक्ष्मी सोबत ले जाऊ लागच के लागो। वा, वा। मामा। हा। मावंडे पलकन दिनो छु, दिनो छु। हा। तार छोरी रोज पाच चेपल्या खाळो छु। हा। आते ती अंग काही करे जको मारे मने छ के लागो। हा म्हणे। असो कसो छोरा छ। हा। नवलेरी सोबत ले जाऊ लागच। सोबत ले जाऊ लागच। सोबत कोण ले जाऊ के लागो? आते ती अंग पाच चेपल्या खाळो। हा। पण मारे मने छ के ला कुकु करेर जको। हा। करन याडियो घोडे बसारो। वा, वा। छोरीरो छोरार घर एवढी र। हा। अन घोडो एवढी काढो। वा, वा। जर नवलेरी छोरी का एवढी केते ते के लागो, एवढी किम काढो? सोबत कोई छेनी, दीच जणा। पण बांधे मुंदाय। हा। जे पण बांधे मुंदाय छोरी छ, हा। वो लेवाळो छोरा कसो हेणो? हा। उई बी पण बांधो मुंदाय। वा, वा, वा। वसो लेगे। पण वो घोडे सोबत एक कतरा र। हा। वो कतरा जावो सोबत धासन, वो घोडे सोबतच र। वा। घोडे दोई जणा पण बांधे मुंदाय बेटे रे, के कुंकलेर दोई। वा। अन जातानी मात्र ई कतरा वो अंगेर कतरान बस। बसो लागो। जन येतडू के कतरा। ओ। एकणाच कूचू। डबल कुनी। दुसरी बारीन खसोडको करू चू के लागो। हा। बसेर छेनी। छेनी। अब मन को कतरान हानू किये ती थांबे काही? थांबे नाही। कतरा भसच। हा। जन अल्ला दिवो, नवलेरी हातेम खोगर दिनो। हा। वसो झेटो उडी मारो। हा वा। अन लाडे ती कतरान बलायो। बलायो। कतरा कन आवगो, वसोज मुंडी तोडो। तोड नाको। छोरीर दी चेपल वतच भुलागे। हा। कतरार मुंडी तोडते बरोबर दी चेपल वतच भुलागे। भुलागे। आजी होटो सरक करन तेन घोडे बेटो। हा। एक लंबर एक कोस घोडो गयो। हा। पण बांधे बुंदाय दोई, लट्टानी एक बुंद पडे लाग। हा। लट्टानी एक बुंद पडे लाग, घोडो आंगेर दोई टांगे, आंगन लारे दोई टांगे टाइट कर दिनो, गप्प बरगो। वा, वा। येतडू का कुर जन घोडो निस्तु मुंडी हलाव। हा वा। सोद्यान छेनी, झेंडू फुटे टाइम आवगो के लागो। हा। घोडेन केरो एकणा कूचून दुसरी बारीन फटोडकोच के लागो। वा, वा। वसो झेटो उडी मारो, नवलेरीन कच उतर हेट, जन ऊ केरी मेदी बिटी वाळो डील। हा। हळदी वाळो मारो डील जाग जमी, आज कू काही उतरू। एकणाच कूचू के लागो। डबल। दुसरी बारीन ठंडोच। हा। उतर हेट। हा। नवलेरी हेट उडी मारी, येतडू मार दिनो, वसोच घोडेर मुंडी तोडन फेको। हा। पाची चेपल्या ववडीच भुलागे। वा, वा, वा। पाच चेपल्या हरदम रिये कोनी। हा, हा। अन काढ घोडेरो खोगरन गाला करन माथेप दिनो। वा। हाय sir, sir, sir आंग चाल येतडू। वा रे वा। लार फरन दिटो की नवलेरी एक पटाप लार दकाव। जन वन का एकणाच कूचू। दुसरी बारीन फटोडकोच। वा। असो धासक घाम गरो देगी। हा। घरे ले जातानी खोगर फेके लगाडो, याडीन बला या। ओ। ई तार बोडी। हा। जाग झाड एकणाच क। हा। कपडा धो एकणाच क। एकणाच। खरपेन जो एकणाच क। वा। जे बी काही काम येणो। एकणाच। एकणाच क। हा। दुसरी बारीन फटकोच छ के लागो। वा। नवलेरी असे असे मनगटे रेते याडी हानू जेगी। गदडीच काढ लिदी। हा वा। कैक दन हेंड करके। चले गे। बाप घोडी बेसन चलाव। हा वा। जन बापेनी वकलडी गोबर नाकेन जारी जन केरी। बाव। ओ। ए बा। हा। एक बेटी मरगी के द होटो चलो जो बा। हा। असो जमाई मळो। ए! तांडे माई नायक कारभारी पटल्या सरपंचन बलावूं छु। टाच बोली कर मेलो छु बेटी, पाच चेपल्या कोनी खारो काही बा? पाच चेपल्या आपणे सीमेम रेगे छे बा। एकणाच कचन दुसरी बारीन खसडकोच रे बा। तू होटो निकळ जो, पेटेर बेटी लबाड बोलिये काही? वत्तीच बाप घोडी होटो फेरो। असो घोडी दबाय जन जमाईन के लागलो तार ससरो वत्ती होटो का धासरोच? हा। दुसरो घोडो लान बांध मेल तो वरलार छोडो। छोडो। घोडीन येडो मारताईन ससरेन घर लायो। हा। घर बसारो याडियो। तार छोरीन आजेस ताई एक याडीर गाई दिनो छु काई? वा। तार छोरीन पाच आंगळी लगाडो छु काई? कोनी गेला। आणि तार छोरीन तू आंगळी माईती होटो का जारो? वा। कारण आबेर छिजार निस्तू कुकडीर इंडार नाही सब याडी बापेन छोडे लाग। हा। अरे ई छोरीन याडी छेनी, बारक्याच पणेम याडी मरगी रे पवारेर छोरी। हा। जेन तुकाराम पवारेर छोरी कच बारक्याच पणेम याडी मरगी। हा। ओर ढाकळीम रप्या घाल्याळो छेनी, वन वाट कर्याळो छेनी। छेनी। ओर मातो वायवाळ छेनी। हा। ऊ छोरी तमनेन हमनेन मातो उमरीम टेकारी छ। वा। साम का याडी बहादुरी वेगी बोडी। पवारे बेटी बहादुरी वेगी बोडी। आजे, आजे ओ घरेरी छोरी। अन नवे नवे कपडा घाली। बोल, बोल, बोल। गोरो मनक्या दीज रंग छ, तिसरो छेनी। हा। याडियो, कतराई कपडा गदळ रे दो। हा। पण माईन मनक्या निर्मळ छे, माईन मनक्या स्वच्छ छे। वा, वा। कारण सामका याडीर आचे आचे घरेरी छोरी नवे नवे कपडा पेरी, पवारेर हाल हे या छोरी लोवडी बराबर छेनी। हा। जंपर बराबर छेनी। छेनी। ऊ छोरी कोई सोबताणी ओन सातेर माई कोनी आये देरी। वा। लार लार एकली आई कामेना। काई लायो मोतीवाळा तू मोमा। बोल भाई बोल। सांगा देती छोरी कामेना एकी बडी। वारे छोरी बहादुरी एगी। हो, जगद्गुरु सेवाभायारो नारळ फुटो। हा। नारळ फुटो जन कामेन चालू हेगी। जन ओरडी भर जन छोरी आचे आचे घरेर कमी भरनी। हा। गदडी दुखच। वा, वा, वा। पण जे तुकाराम पवारेर छोरी। हा, वा। शीक लगाडन ओरडी भरा। हा। सवा हात ओरडी वर आदर चाल। चाल, चाल। सवा हात वर ओरडी आदर चाल जन। मोतीवाळो बेटो तो पालेमा। अरे वा। टेक लगाड दिटो छोरीना। बोल भाई बोल। गुणवाना छोरी बहादुरी एगी बोडी। ओ पवारे छोरी बहादुरी एगी। हो, ओळखो, छोरी भारेन काळ छ, पण येर पगेम पैजान छ क लागो। सेवाभाया सांजेर छुटी ये टाइमेन बदुभाईन क्यो। हा। ओ तुकाराम पवारेर ऊ काळ छोरी छनी, वा, वा। बिने रंगेर छोरी छ, ओन बला। हा, वा। जन ओन बलाताणीन आपणे बदुभाईन, आपणे जेतालाल महाराजेन हाई छोरी लियेर छ। वा, वा। ई सेवालाल हातेर सगाई छ। हा। सेवालाल महाराजेर मुंडेर हाई सगाई छ। छ, छ। पण जन धर्मणी याडीन कळो। हा। आपणे बलपेर जोते सिरिक छिजार छ। वा। अन आपणे घरेम आज भिने रंगेर छोरी ओपच काई रे सेवा? हा। कोण के लागो? धर्मणी याडी के लाग सेवालाल महाराजेन। हा, वा। आपणे घरेम धोळे सब छिजार छ। वा। रसपुते सिरिक बालबच्चा छ बेटा। हा, वा। अन आपणे घरेम ई भिने रंगेर छोरी बोडी कू ओपीये, बोडी कू ओपीये। कारण सामका याडीर सगाई धर्मणी याडी तोडी। हा, वा। सामका याडीर सगाई धर्मणी याडी तोडी। छायनी आपणेन हाई बोडी करन। जन जगद्गुरु सेवाभाया फर्स्ट मनेती केमेलोच। सेवालाल महाराज फर्स्ट धर्मणी याडीन केमेलोच, तार पेटे माईती चार निकळेचा। हा। ए या, हो। तार पेटे माईती चार निकळेचा, तोन पाचमो कोई जगेम याडी क्याळो छेनी। पण जेन काई काळ करन आपण घरेर माई बोडी करन लावाळा छा, ओन 21 प्रांत चांदा सूर्या हेटरो, ओन याडी केवाळ छ, याडी केवाळ छ। अशी गुणवान बोडी रंगेन देखन मत लाव या। रंग काळो न गोरो दी छ, कलरे पर किंमत छेनी या, मनक्याम गण लागच, मनक्याम गण लागच। कारण कार्यक्रम बापुरो छ, कार्यक्रम बापुरो। बापू बेसागो रेले मा जान, आज कुणासे तांडेम मुकाम। अरे वा। बापू बेसागो रेले मा जान, आज कुणासे गावेन मुकाम। बापू बेसागो रेले मा जान, आज कुणासे गावेन मुकाम। हा, ई बापू बेसागो रेले मा जान। आज कुणसे गामेन मुकाम। आज कतच तारो मुकाम। हावा। सत्र गुजाले गे पकडना। दावा करे सारू तारो नाम। अरे भाई। ए, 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 राजा बेसागो ई रेले मा जान। ए। बापू बेसागो रेले मा जान। हो, 14-13 दन हेगे बा। हा। आज कुणसे गामेम छी तू? वा, वा, वा। कुणसे बेटीरे घर, कुणसे समदीरे घर, कुणसे साळेर घर? हा, वा। अरे कुणसे परमीर घर छी? छी। 13 दन हेगे बाबालेना। अरे वा। शिकवाडी देना चाले बहुटाना। बोल भाई बोल। राजा बेटो मारो रेले मा जान। मुकाम र, 16 मुकाम। हा। शास्त्री साहेबराव महाराज के। हो। 16 मुकाम रचा। वा, वा, वा। 16 मुकामे शिवाय मनक्यान आपण केरेचा बापू डगरगो, बापू जायनी। हा वा। बापू आत रच। हा वा। बापू ऊपर करा जाळोच। हा वा। कुणसे ग्रंथ पोथी पुराणे शास्त्री साहेबराव महाराज के, आज 12 महिनानी ये बापूर जना वरसाद वचनी। हा। जना आज ये बापूर वरसाद वच। हा। जेतोणी पुरे मिनार मिना हसाब होच। टोटल मारच। हा। आणि 12 मिनार नंतर असो कार्यक्रम हे वते ती अंग बापू मोक्षेन जावच, मोक्षेन जावच। पेलो मुकाम रे घराना। हांगोळी कराना। वत बापुरो मारो पेलो मुकाम। मारो बापू बेसागो रा। हो। पेलो मुकाम जन आपण घरे माईती भार काढाचा। हा। हांगोळी करावाचा नी हांगोळी। वा, वा, वा। प्रदीप। हा। जता हांगोळी करावाचा वत वरो मुकाम रच। हा वा। दुसरो मुकाम दादे गामे मा। जता खांदो बदलाए ओ मा। अरे भाई। ए, वत तारे मुकामेरो हे गोरे धाम। ये, बाप। हो, पेलो मुकाम वतरच याडियो। दुसरो मुकाम जता आपण खांदो बदलावाचा नी। हा। खांदो बदलावाचा वता एक बारक्यासो निवत करताय मेलाचा, जार छोडन मेलाचा। वत दुसरो मुकाम रच। तिसरो मुकाम दावा ठिकाणा। बेटीरो मारो याद मत वेरो काम। बोल भाई बोल। ए, माफी मांगे लागो ये जगा। बाबल बेसागो रे हो, दावा रच नी एवढी दावा। हा। जन गंगारो दावा रच। वा, वा, वा। वो बेटीरो रच। हा, वा। जन वात्र मात्र जेर हाते माईती पोलिसेरे जामीन लियेर छ। हा। वो चतुर्भुजेरे विनंती करच आज। भगवान। वा। मार लाडलीरो छ। मार लाडलीरो सण छ। हा, वा। मार लाडली कोबलेर नाही अकळारी छ। वा। मन 2 मिनिट मोकळीच द। हा। पण तमार साम कागलान वटायन लगाड तेणो नी। हा रे। कागलान छिपच नी गंगा पर। हा। गंगा पर जन कागला छिपच नी। समाळ्या, भेनेन समाळ्या, डोकरीन समाळ्या, भाई भाई विचारे तिरिया के जन हमार साम कागला। हा। जन मोकळी सन ये बापुरे आत्मान मळच। हा। जन उ लोक ढेर केरेच कागला छिपच। पण शास्त्री साहेबराव महाराज क्यो, हा। जन येर आत्मान छुट्टी मळच। हा। विनंती एखादी छोरी मायरेन जाय सारू करच। हा। दिस दाड रुचू पण मन मेलनी। वा। मालकेन कचचू चतुर्भुजेर हाते माईती विनंती करच मार लाडलीरो सण छ। हा। मन मेल 1 सेकंद भरो मन छोडनी। वा, वा। कारण वो राजार हाते माईती, वो यमेर हाते माईती। वंदाड वता वरो मुकामा। आहा, याचे घरा राजा तोरे कामा। बोल, बोल। ए, ए, बापू बेटो छ मारो रे मजा। बापू बेसागो रे। हो, ये मुकाम छ ये बापूर। युवच बापूर कोनी तो तमार हमार हानू छ। हा। अतरा मुकाम 16 होच। तमार साम बेटी उपास पकडच नी। ये बापूर उपास पकडी नी अब। ये बापूर मिनार मिना उपास सडायन काई लाडली आवच। मिनार मिना उपास सडायन लाडली आवच। ओ टाइमेन हाय बापूरो सुद्धा जे आत्मा छ नी, ई फक्त भारेरो खोका बळच, मायरो आत्मा अंबर छ। आणि जर बेटी आवच, जन बेटी उपास सडायन आवच, वंदाड वरो ध्यान लगाना। बापू आत्मा याव लाडली कारण। वा भाई वा। हे गे, हे गे, सारख मेरो दाम। बापू बेटो मारो रे। 12। असे ये 12 मुकाम होच, 12 मिनार। अन वो पत्रे पान बेसे, झाडे पान बेसे, वो जागेर ऊपर आताणीन ई आत्मा रच। जे दाड 16 मुकाम आपणे आता घडिये। आणि नंतर वरसादेर टाइमेन जना बापू, जना बापू स्वर्गेन जावच। हा। वंदाड वोर पुरी बेरीज होच। हाव रे। जलमेम आतानी करो आछे काम रे, हार जाव पगे पगे माया। जलमेम आतानी करो आछे काम रे, हार जाव पगे पगे माया। ओ, बाई मरे द, भिया मरे द। हा। जलमेम आतानी करो आछे काम रे। हा। हार जावच पगे पगे। केनी मालम छेनी, करा सेवा भाया मरो। हाव रे। आज आपणे मुंडाक शेरे हुरदेर माई जीवतोच। तमार हमारे झेर माथे पग मेले जको रामराव महाराज डगरगो। हा। अशी कतरी की पिढी हरदरे वाळ छ। हा। करा साम का याडी मरगी हमनेन मालम छेनी, पण हाव याडी आज जीवत छ, आज जीवत छ। कारण जलमेम आतानी करो आछे काम रे, हार जावच पगे पगे म। वा, वा। कारण आपण आता कार्यक्रम हेगो असो जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।